सिंध जी राजधानी कराची में स्ट्रीट क्राइम्स जी धुम मतल आहे। पुलिस जी भरपूर कोशिशुनि बावजूद ॾोहारियुनि पारां शहरनि खां फुरलुट करण जो सिलसिलो जीअं जो तीअं जारी आहे। कराची में स्ट्रीट क्राइम्स वधी वञण जो इहो मतिलबु न आहे त पुलिस हथ ते हथ रखी वेही रही आहे। पुलिस जा जवान ऐं ऑफिसर ॾोहारियुनि खे ॾिसण शर्त हुननि जे ख़िलाफ़ एक्शन में अची वञनि था ऐं पंहिंजी जान जी परवाह बि नथा कनि। अहिड़ा ई मंज़र कोरंगी जे सनअती एरिया में उन वक़्तु ॾिसण लाइ मिलिया जॾहिं ॾोहारियुनि हिक शहरीअ खां फुर दौरान पुलिस जे पहुचण ते फरार थियण जी कोशिश कई। पुलिस ऐं हथियारबंद ॾोहारियुनि विच में दू बदू मुक़ाबिलो थियो ऐं कार में सवार हिक शहरी इन मुक़ाबले जा ड्रामाई मंज़र रिकॉर्ड करे वरिता। पीछे वो भी फायर कर रहा है भाई। डर ही नहीं है, कौन सा पुलिस वाला है? यार मर नहीं रहा वो, लग ही नहीं अभी तक उसको। बिल्कुल ही वो और भी वाली वो देखो पुलिस वाले वो गिर वो पकड़ो पूरे शहरीअ पारां रिकॉर्ड कयल वीडियो में मोटरसाइकिल ते सवार हथियारबंद ऐं पुलिस अहलकार पंहिंजूं बाइक्स डोड़ाइण दौरान हिक ॿिए ते फायर कंदे नज़र अची रहिया आहिनि। पुलिस जी फायरिंग में हिकु जवाबदार ज़ख़्मी थी पियो जंहिंखे पुलिस गिरफ़्तार करे वरितो। ॿियो जवाबदार फरार थी वियो। बिल्कुल ही वो और भी वाली वो देखो पुलिस वाले वो गिर वो पकड़ो पूरे पुलिस पारां ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कयल जवाबदार जी सुञाणप आसिफ़ पुट अलह जुड़ियो तौर थी आहे। पुलिस मूजिबि जवाबदार वटां हथियार, गोलियूं, 2 मोबाइल फ़ोन ऐं रोक रक़म बि हथ आई। वाक़े वारे हंधि मौजूद शहरियुनि पुलिस जे बहादुरीअ जी वाखाण कंदे सिंध पुलिस जिंदाबाद जा नारा बि हंया। ये गोदाम चुरंगी से आप इनके पीछे थे, वो स्ट्रेट आपके फायर चला रहे थे। अच्छा, तो बंगाल टाइगर के पास आके आपने इनको पकड़ा है। इसको आवाम को कितनी गोलियां मारी है? 3-4 गोलियां आगे पीछे लगी। आपने देखे भाई गोलियां मारे, आप हमारे पीछे हम आवाज़ें देते जा रहे थे आपको। बिल्कुल आपने देखे? चला रहा था तेज, इसी चक्कर में जी। और सिंध पुलिस से गुजारिश है आप लोगों के लिए भी कुछ करे और इनके लिए भी कुछ करे। अच्छा, बहुत मेहनत करके पकड़ा पुलिस। जी भाई, बहुत मेहनत करके पकड़ा पुलिस। बिल्कुल बाकी पुलिस को सलाम है भाई, पुलिस को सलाम है। सिंध पुलिस जिंदाबाद, सिंध पुलिस जिंदाबाद, सिंध पुलिस जिंदाबाद। सिंध पुलिस अवाम जे सहकार सां न रुगो ॾोहनि पर दहशतगर्दीअ ते बि ज़ाब्तो आणे सघे थी। अवाम जूं दिलियूं खटण लाइ पुलिस खे आम माण्हूअ जे नज़र में पंहिंजो इमेज वधीक सॉफ्ट बणाइणो पवंदो।